खा ले बेटा, चिंता करे से अब का होता, अपन काम धाम देख, नहीं तो गोतिया नहीं आव हंसता थू। हंसताथिन कोची हंसत ना हथिन, ओखानी के मनोकामना पूरा हो गले कि काले संजय के देखलिए धनेसर महतो फेकन महतो दोनों मुर्गा लेकर के आवत हलथिन। तो हंसे के मौका घरी वाला न दिल को बाजी। आओ के करके दुश्मन तो इतना एड़ी चोटी लगा दिल के हमार बिनेसर भाई के घर से रिश्ता खराब होले हाल। अब घरे में भविष्य निकल गलो तो का करें, काम धाम देख बेटा, खाली आत्मा साफ रख, रिश्ता तो बनते रहा बिगड़ते रहा है। अब हम काम धाम का देखो बाजी, अब हम केरो मुंह दिखावे लायक न रहलियो, अब हम जहर खा के मर जीबो से ठीक हो। करमा पागल नियन मार जिमी काहे रे, केरो से चोरी कहनी छिनारी कहनी, ले खानवा चुपचाप खो। नहीं माँ, हमर आत्मा एकदम टूट गेलो, कैसे हमरा त्याग दिल थी गे। यरवा के परिवार के सेवा पानी में हम कौन कमी के लिए हल माँ। तोरा यारवा यारवा के परिवारवा त्याग दिल थुए कि खाली लछन गाड़ी के चलते सब ऐसे कैल थुहे। तोरा ई कहा कि तू ओरा ही जिमा त हम जहर खा के मार जीबो, तो कोची करता थुए लो खानी ई मारी तो काल चल करके वो खानी ना फांस दल, तो सब गलती ई लछन गाड़ी के ना हो बेटा। तथा थोनमा कोची अनहर कैले, यहाँ देखी कल से पड़ा लो खैल कोई ना तो खिलाए काहे ने। खिलाइए का मुहमा में राते खाए ला देवे लगेली से थारिया फेंक के मरल थी है। जैसन लछानिया वैसन होवे कर तो मैं बाबा कहत कि कहीं हमार बेटिया मार हर के सब बाले बच्चे के लाल कुटी दिखा दवाए। मैं बाबा के कहनी में रही जैसन मैं बाबा सिखावत ना थुन भट्टा करके मार जी ना भट्टा करके मारना नेता तू हमरा कहिया थोड़ा समय के इंतजार कर। मनु की उ नौकर रख लेती है तो इनका दिक्कत कौची है, अपन घरे काम धाम न है, अपन घरे काम करती दूसरे के भरोसा जलमलती है। तू चुपचाप रहने बहन के तोरा हम गोली मार देबो, हम अपने गोली मार करके चल देबो, खेले खत्म हो जितो। आगे तू चुपचाप रह, तू काले बोला चल भाग यहाँ से भाग। बेटा समय बदलते आदमी के नियत पलटते कोई टाइम ना लगा है, तू खाली साल 6 महीना के इंतजार कर, तोर मेहरारुओ के बुद्धि आई तो यारो तोरा ना त्याग तो हमरा पूरा विश्वास है। आपका त्यागते घूर के मैवा, सब तो बाले बच्चे हमरा त्यागे दिल थी, अब हम कोई लोग के न रहलियो मैवा, अब हमरा मारी में भलाई हो खाली मेहरारू के कारण। साला तू करमा पागल है, चुपचाप खो, कल से खाना ही ना। अब हमरा भूख होने बाजी प्यास हो, हमर जिंदगी में अंधेरा छा गेलो, जो तो हनी हमरा आराम करे दे, डिस्टर्ब हमरा न कर बाजी। अरे खा ले बेटा, 4 कोर खा ले रे, नहीं खाए माता तबियत खराब हो जीता, ऐसे करे था तो हमनी केकरा पर सोवे बेटा, आओ कोई हमनी के है जे आँख ने कान है से तू ही न है बेटा, केकरा पर सोवे बेटा, केकरा पर गर्व करवे। माँ हमरा चुपचाप सूते दे, परेशान नहीं कर, नहीं तो हमर दिमाग एकदम पागल नहीं लगे, तो हम कुछ भी कर लो माँ, हमरा ये घड़ी कुछ समझ में ना आ रहा है। ए जाहे तो बिनेसर भाई के बोला करके आए और करियरवा के मेहरवा के बोले ले आई, कहीं नौखनिया समझता तो कुछ समझता है, इस साल एकदम पागल नहीं कर ले, कहीं कुछ कर ले तो बड़का फेरा हो जाता है। अच्छा तू ही रहिया है कन्हू जिया है ना, हम आवई बोलैले कहीं होता थी तब ने। आई थी ना जा करके कहे ने कि ऐसा ऐसा बात है। हाँ प्रणाम मम्मी। हाँ खुश रह बेटा, और का समाचार है, सुधारला बाबू साहेब कि अभी ऐसी करे था। कोची कहियो माँ, यारवा के परिवारवा घरवा से निकाल देल थी है, अब दूसर नौकर रख लेल थी है, से देखी कल से नौटंकी कैले हौ, खाना उना ना खाइत हौ, चुपचाप सुतल हौ, आ हम बोला हियो तो मारे दौड़ा हौ, कहौ गोली मार देबो हमहू मर जीबो। तू खाली भावना कर रहा है बेटा, झूठ मूठ के साप के तोहनी के डरावत हो ऐसे बोल बोल के, कोई ना बोले ओकरा से, छोड़ दही, कितना वो नौटंकी कर रहा है करे दही, कितना दिन ना खाते हो। घरवा से निकाल देल थी है से एकदम पगला गेले है माँ, ओकरा देखले बिना मन लगते एकरा। मान कोची लगते बेटा, माल और गाल दोनों चावले ना है, निर्बांसा वाला फोनवा से बात करता हूँ कि खाली भावना लगा रहा है और निंगोड़िया मानता है बेगर बात कैला के तोरा लग रहा है। ना माँ, एखानी बाले बच्चे घर से निकलल थी से त निकालवे करल थी, आत्मावो से निकाल देल थी है। एकर चेहरवे देख के ना पता लगा है एकदम कड़रल है। काढ़ल है त काढ़ल रहे दही, तू खाली नहीं मुड़ी है, एकदम ओकरा सुधार दे। और ज्यादा ऐठ जोट कर तो करिए हमरा जोन फोनवा ना होते त थाना पुलिस लेके आइबो, कैसे ना सुधारता। ठीक हो माँ, रखा ही हो त। ठीक है रख दे, फिर जैसन हो तो वैसन फोन करिया। ला ऐसा ही चल जाना त हमर ससुरा ससुया देखता थू त तोहरो डांटता थू कि बड़का तू हमर पुतोहिया के फोन से बात करावे वाला हो गेनी है। कौची होलो दिनवा के मैवा, आज बड़ा एने आए ना आओ बैठ। काउची कहियो दीदी, हमरा ही तो आग लगल हो, काने गेल थी भैया घरे ना हाथी आ पुताहिया घर ही हो। कौची होलो ए बेटो पुतोहिया फिर लड़े था तू, बुढ़वा तो घर ही हो, खानवा खा करके लगा पंखों पर पटाल हो। नहीं सुना जी, दिनवा के मैवा वालों से बोलावे थो एने आहा ने। लगा दिनवा के मैया आयल हथी बापा। बाजी नहीं सुना बाजी, बाहरे दिनवा के मैया आयल हथू से लगा बोलावे हथू। तोरो एगो पुथू ढुकलो है एकदम जहिया मिचाय हा, ई घड़ी तो ओकर कोई बोली न सुनता से बोली बोला से लगा गोली लगा हा, गांव घर टोला टाटी सब तो गम खा करके धर दिलका। गांव घर निंगोड़ा निंगोड़ी तो बिगाड़ ले हथी तो हाइया थी दीदी, लेकिन एकर माइयो बापा तो हुआ से चढ़ैले हथी, एकदम फुल पावर देले हथी, ऐसी ओकर बोलिया निकला है। कौची होले दिनवा के मैवा, कौची का आला? कहबो कोची भैया, जे दिन में तोहरा ही से गेलो से ने खाहो न पिया हो, दिन रात पड़ल रहो हो भैया। कहा तो कहो कि हम जहर खा के मर जीवो। चल है भैया, जरा समझा बुझा भैया, ने तो पागल होते हमर बेटवा भैया। ले पहले पुतोहिए का आलो कोकराई जी मत हम जहर खा करके मर जीवो, आ बेटवे का आओ के हम जहर खा के मर जीवो, तोरा हो का रहलो है? हमरा ही तो हथकाल होल हो भैया, जे तोहरा ही से गेलो से घर से ना निकलो, दिन रात सुतल रहा हो। पुताहिया थोड़ा सु कोची तो बोले से कहे तोरा गोली मार देबो हमहू मर जीबो, ऐसन ऐसन तो बात बोला है भैया। चल है जरा तो हनिए कुछ समझावा बुझावा भैया, ओकरा तो हनिए के काने बात मानतो। जब माए बाप के बात ना माने थथू त हमाने के बात कौची मानता थू मैवा, उन खरियरवा के फोन करा उही समझाए थू त काज नहीं मानता थू। त चल ही ने बेटी, तू ही फोनवा से बात करा दिया ही, फोन उन सब बंद करके रख ले हाव, केकरो से नहीं बात करे थाव। तोहरा ही के नौटंकी से तो हमरा जेर लग रहा है, मनो जानबूझ के हमनी दिनवा के अपन घर से निकाल दिलिया है। तोहर पुतोहिया के नौटंकी देख करके ने हमरा नौकर रखे पड़ला है। दिनवा कहली कि जो बेटा अपन घर परिवार देख, कोई दिक्कत होई तो बड़का फेरा हा। उ निर्बंसा वाली के काहे ले नाम ले है भैया, सब तो ओकरे कारण हो रहले है। जब हमार बेटवे ने रहते तब पुताहिया कौन काम के, जहाँ हमार बेटवा कुछ कर लेते तो ई तो निर्बंसा वाली दूसर करके चल जीता, हमने हाय हाय करके रह जीवे भैया। चल हने चल करके देखवा है तब ने एकदम पागल के रूप बना लेलको है बप्पा, पागल के रूप बना लेलको है। चल है चल करके जरा समझावा बुझावा, हम हाथ जोड़े तो हनी के। अच्छा चला चला न ओकरा समझावा बुझावा, ऐसे काहे कर रहे, चली चली जरा गे। कौची कौची लावे ला चाचा, कहलाल की बाजार चल जियाही। एक बोरा चोकर लावे लहा, 5 किलो सरसों के खैरी और 2 किलो मीठा, और कुछ लावे लाएगे। तेल मसाला भी ना है, तेल मसाला भी लावे पड़ता। 2500 दे दे एकरा, बाकी जो बचतो खुज तो ईमानदारी से ला करके दे दिया ही एकरा, समझ गए नी? एकरा ला काहे तू चिंता करे छे चाचा, 1 रुपया चुरावे नुकावे वाला लड़का ना ही हो। लामा 2500 रुपया बक्सा में से दे दिया है एकरा, चला चला ना बाजी। हम पैसा कौड़ी गिने में ऐसी गड़बड़ आ जाइए, तू ही दे दे ना अपने से। गड़बड़ा जीबा कौची, 500 खाली 5 गो गिन के दे दिया है। बुढ़िया के चाबिया सौंप देनी, पैसा उसा चोरा ले तो ता कल चल के कमाई के हमर ससुया पैसवे चोरा लेल के। चला ना बाजी, चोरैता थी काहेला? आओ इनखर कोई हाथ थी कि दे देता थी, घूम फिर के हमरे भी अइतै। हे भगवान, तूहू तो एगो पुतोहिए ही न गे, कैसे सास ससुर के माथा पर बैठा के रख ले ही। एगो हमार है निर्बंसा वाली लगा ढूकते ढोड़ा चाप देता है। अच्छा चला चला ने, संस्कार बाजार में नहीं बिका है मैया, अपने बनावे पर है। आए हो धनेसर भैया, लगा जाइए से भगैल के बिनेसर भाई दिनवा छोड़ा के से घरवा से निकले ना, केनू देखबो उखबो न करिए, और ट्रैक्टर वैक्टर भी खड़ा कर ले आए, लगा चलावे उलावे भी ना। ओकरा पर धड़धड़ी के बजर गिर गेलै कि निकलतै कौची, उ अब केकरो मुंह देखावे लायक रह गेलै। हाँ, घरवा से निकाल देलथिन और नौकर उकर रख लेलथिन तो लगा छोड़ा के लगले है सदमा कुछ। अभी कहाँ सादमा लगले हो, सादमा तो जौन लगती कि तरेंगन सूझते बाले बच्चे के तरेंगन, दोनों ट्रैक्टरवा दिलके से फोर व्हीलरवा दिलके से सब छीन लेते, खाली समय के इंतजार करी ना, अभी तो शुरुए होले है। वो खानियों वाले बच्चे के धीरे धीरे समाज में आगले हो कि दिनवा चूना लगा लगा के अपन संपत्ति बना रहा हो, ऐसा ही एक बार एक त्याग देलथिन, भगा देलथिन घरवा से। वो तो है ये है, लेकिन मेहरारुओ ढुकले कुछ कसनी कैलके हो फेकन भाई। ले कसनी कौची करते, उन्हें देखी ना, उन्हें उन्हें। अच्छा, दिनवा के मैवा ससुर पुतोह के बोला करके ले ले जा रहे हैं, एकरा मतलब दिनवा छड़क चाहे कस के तबीयत खराब होता हो चाहे कस के विवादे बढ़ल होता हो, वही खातिर सब जा ही रहले है। देखी कहियो चाचा सब कहे लगे जा रहा थुन हे, दिना भी 2-3 दिन से खाना ना खाइल के है, वही से खनी समझावे बुझावे जा रहा है, ओकर मेहरारुआ हमरा कहे थले। अच्छा, हम कहे थी ने आगलो न बतिया सामने कि कोई विवाद बढ़ल जरूर हो तबे जा रहल थू है। तोरा बहिन के रे फरेश भैया भाई मारा बहू और बिनेसर चा दोनों सासुर पुतोह ढुकला थी एकरा ही का बात है रे? सही ढुकला थी, हम नहीं देखली रे, पुतोहिया सीना पर चढ़ करके तांडव कर रहे है तो ही लगा समझावे बुझावे थी है। चल काहे दिना तबीयत खराब हो का, उठ के बैठा। भाभी रोवाई काहे बेटा, मर्द हो करके रोते रे कि समस्या के डट करके सामना करता है। हमरा कोई हिम्मत न काम करे तो चाचा, हमरा शादी करके तो हानि बर्बाद कर दिल है। शादी तो जिंदगी में सब कोई करता है दीना जी, शादी नहीं करेगा तो संतान बढ़ेगा कैसे? 5 उंगली है तो पांचों बराबर नहीं है। आप खुद समझदार आदमी हैं, समझ सकते हैं। आप तो दूसरा का समझाते थे का तो 2 दिन से आप खाना नहीं खाए हैं, ये सब गलत कर रहे हैं। आप खाना नहीं खाइएगा तो तबीयत खराब हो जाएगा आपको। भाभी आप लोग हमारे परिवार के बीच के मैटर में नहीं आइए, नहीं तो कल चल करके आप लोग भी फंस जाइएगा, हमको बुरा लगेगा। हम इस लड़की को नहीं रखेंगे तो नहीं रखेंगे, चाहे तो तलाक देंगे, नहीं तो अपने आप को ही खत्म कर लेंगे। पागल हो गए है तू, ऐसन बहकल बहकल बात कर रहा। लगावा ही अरवा के फोन बात करा। भाभी हम हाथ जोड़ियो तोहरा से, साहब के फोन मत लगावा, हमरा बात करे के हिम्मत ना हो, हम एकदम टूट चुकल हो अंदर से। Oh no! तू चुपचाप रहा, तू ना बात करिया, हम बात करवे। ये तोहरा से अलो है शायद 3 दिन से घर से न निकल ले, खानवा खा के ऐसे खानवन खा है, खाली सुतल रहा है, देखा न कैसे गाल के पोतन हो गले है। Oh no! हाँ हेलो। हाँ बोलो ना, काची कह रहा है? हाँ कह रहे हैं जरा अपना यारवा को समझाइए, 3 दिन से खाना पीना नहीं खा रहे हैं, खाली सुतल रहते हैं। और हम और पापा दोनों समझाने के लिए आए हैं, लेकिन समझिए नहीं रहे हैं, कह रहे हैं कि हम मर जाएंगे। आप ही से समझेंगे, जरा बढ़िया से समझाइए। लीजिए। क्या हुआ दीना, बोलो, खाना उना काहे नहीं खा रहा है, क्या टेंशन हुआ? Oh no! भाई आखिरी बात तुमसे बात हो रहा है, शायद इसके बाद बात ना हो। अब हम अपने आप को खत्म कर लेंगे। अब हमको धरती पर जीने का कोई मकसद नहीं रहा साहब। Oh, no! खबरदार, कोई गलत कदम नहीं उठावेगा दीना, हमारा तुम्हारा दोस्ती का कसम है। कल हम फ्लाइट धर करके आ रहे हैं, ऐसा बात है तो। नहीं, आप काहे लाइएगा फालतू के, हमारा समस्या है, हमको लड़ने दीजिए। Oh, no! तुम्हारा समस्या समझो कि हमारा समस्या, हमारा समस्या समझो कि तुम्हारा समस्या। आज भी हमारे तुम्हारे बीच का रिश्ता खत्म नहीं हुआ है, नहीं प्यार कम हुआ है। चुपचाप पहले खाना खाओ, उसके बाद हम तुमसे बात करते हैं। अरे दीना के पहले खाना खिलाओ। लहा माँ, खाना उना लहा ने खाता थी ना। Oh, no! दीना, आज भी हमारा दिल तुम्हारे लिए धड़कता है, कोई दिक्कत है तो बोलो, भाई तुम्हारे लिए खड़ा है। भाई कहो, दोस्त कहो, यार कहो, साथी कहो, हम हमेशा तुमको अच्छा ही चाहा है, अच्छा मार्ग पर ले गया है, और तुम भी हमारे लिए अच्छा ही चाहा है और अच्छा सोचा है। इसलिए हम कहते हैं अभी चुपचाप खाना खाओ, शांति दिमाग से हम तुमसे बात करते हैं, समझ रहा है बात के? ठीक है भाई, हमने आपका वचन कभी टाला है नहीं, आज टालेंगे। Oh, no! भाई हमको सब पता है, एक बार तुमसे हम बात करना छोड़ दिए, हमारे परिवार से तुमको मिलना जुलना एक बार छूट गया है, इसी वजह से तुम्हारे दिल में बेचैनी हो गया है। भाई तुम टेंशन ना लो, तुम्हारे लिए जितना प्यार पहले था उतना प्यार हमारे दिल में आज भी है। तुम्हें किसी भी प्रकार की दिक्कत हो तो भाई से डायरेक्ट शेयर कर सकते हो। बस चुपचाप अभी तुम खाना वाना खा के स्थिर हो, हम फिर से तुमसे बात करेंगे और तुम्हारा जो समस्या है वो भी खत्म हो जाएगा। हम एक उपाय तुमको बताएंगे। चुपचाप पहले भाई खाना खाओ, दोस्ती का कसम है। ठीक है रखा, खाना खाए जाए थी फिर बाद में बात कर ली है। दहा मैया खनवा। निर्बंसा वाला के भूखवा नहीं लगे थले कि देखले बिना मनवा नहीं लगे थले। देखिए अला अखिया के सामने तक कैसे खानवा ढूके लगले। Oh, no! तू कोची खड़ा खड़ा सोच रहनी है, इखन दोनों यार के दोस्ती मर्द मेहरारू से बढ़ के है। तू तो आज ढुकनी है, हमरा न पता है। एकरा का पता है बेटी, तो काल ढुकवे कैले है, गांव घर टोला टाटी गोतिया नैया सब बिगाड़ देलथी है, बस खानी के कान में उड़े लगा है। ई सीधा जाना कि हमर मर्दनवा यारवा ही जा है, यारवा के औरतिया से फसल है, एकरा का पता है दिन रात। Oh, no! ई सब हरम दिमाग में ना रखिया कनाए, दोस्ती तोर मर्दाना हमरा बीच में ना हो, तोर मर्दाना हमर मर्दाना के बीच में हो। और जौन दोस्ती हो ने कि चाहता थुन तो तोरो छोड़ सकल थू है और हमरो छोड़ सकल थू है, कुछ ना कर सकनी है एखनी के। जौन जिगरी दोस्त हथु ने कि एक दूसरे के लिए मर मिटे के लिए भी तैयार रहा थी। एकरा कुछ रात दिन बुझाए बेटा, चार गो बिगाड़ देथिन कि तोर मर्दान रहे काहे जाए, तेकर दिमाग में माइनिया भरा जाए। अब काहे जाए, एकर पीछे का कारण से समझवाही बुझवाही तब ने। मने तोर पुतोहिया के ढूके से हमर बेटवा तोरा आवाज आबे सर भाई, जरा सही सही बताही तो। Oh, no! अरे हमर पुतोहिया तो आतरा में ढूक ले हो चने सर भाई, एखन दोनों बचपन के यार हथी, जब से खानी के होश होले तब से देखे था यही, साथे खेला आल थी, साथे खा आल थी, साथे पढ़े जा आल थी, यहाँ तक कि दोनों रात में साथे सूता आल थी। आज हम कैसे कह दी कि हमर पुतोहिया के ढूके से दिनवा हमरा ही आवा जा है। वही न हो मनो, हमनी बचपन से देखे इतना एक दोनों कहा थीन, लेकिन एकरा समझ में आवे तब ने। नहीं समझतो चनेसर भाई तो अपने गोड़ पर अपने से कुल्हाड़ी मारता। तू समझदार पढ़ा लिखा लड़का है बेटा, तू समझ बात के। नारी के कार बड़ी भारी हुआ है, नारी के कारण ने महाभारत होले रे, नारी के कारण ने रामायण लिखैली रे। तू समझदार होकर के ऐसे बुढ़बाक नियन कराई से ठीक लगा हा। तू कहाँ से सोचा है बेटा कि मर जीबे हार जीबे, बुजदिल वाला बात तू करा है। अरे मर्द घर में जन्म ले लिए तो संघर्ष करवे, मर जीबे काहे, मारे का कहू विकल्प है बेटा। हमें ही तोरा समझेबो कि तू चुपचाप अपन काम धाम कर, अपन पर परिवार के देख बेटा। यही कह के तोरा हमनी घर से भी विदा कैलियो है, आज भी तोरा हम यही बात समझा रहलियो है। तू समझदार है, पढ़ल लिखल है, तू तो हमन के समझैता बेटा, जे तोरा हमनी के समझावे पड़ रहा है। यही कह के हमनी जा रहलियो है, तू दिमाग में जे सोचले है से सब निकाल दे। चल बेटा चल। यारवा फोन करता थू दिना, तू टेंशन ना लिहा, दुख सुख होवल करो त तू उनका पर फोन करल करा, कहवे कैल थू। Oh, no! चल चले ने फोन करते कर यार, वो सब समझा देते, वही कहवे करके फोन करेला। बिलवा जरा 300-400 बढ़ा के बना दिया बाबू। 300-400 बढ़ा के बना दियो और बढ़िया बिलवे न दियो, ऐसे लेके चल जा सामान। Oh, no! चल इहू ठीके कहा हो गलो न तोर पूरा पैसा। हाँ हो गेलो, ले जा। बहिन के महीना के पैसा से पेट भरते बेगर बामे दहिले कैले विदेश के रुपया बहिन के कुछ हमहू लुटिए। देखी ससुर पुतोह जा रहलथिन है, बड़ी देरी कैलथिन हो, कुची कर रहलथिन। मैटर बढ़ल है तो समझावे बुझावे में लेट होलै। आपका चनेसर मातो खस्सी कटल हलै जे खाए में लेट होलै। एगो कहावत है ना धनेसर भाई कि गदहवा के मीरा ना मिलाल है, मीरवा के गदहवा ना मिलाल है, से हिसाब एखन के है। फिर देखे दोनों एक हो जीता थी। अब ना एक होता थी हो। एगो कहावत है ने कि जे रिश्ता टूट जाए जुटना मुश्किल हो जा है, आ जुटवो करा है ने तो गांठ पर जा है। अब पहिलका एखन में रिश्ता नहीं बन पाते हो, तोरा लिख करके कह दैया। सब सामान आ गए हो बाबू, बड़ी जल्दी चले नी। गाड़िया से आवे जाए में देरी लगाए चाचा, ला सामानवा के बिलवा। हमरा काहे ले देही देही न मलकिनिया के, हम पढ़ल लिखल हियै। ला मालकिन बिलवा 50 रुपया बचलो, ला रखा। दा तेरी के 50 रुपया बचलो बाबू, तो नाश्ता पानी कर ले, ताल घुरा करके काहे ले लेनी। नाश्ता पानी कैसे कर लिए चाचा, हिसाब हिसाब न हुआ है। अच्छा ला नाश्ता पानी ना कैला त समझा तोरे नाश्ता पानी के पैसा बच गेलो, रखा। हाँ बोला न, कोची कहा? कह रहे हैं खाना उना खाया, राहुल के मम्मी सब घरे चल गई। हाँ खाना उना खैलियो, राहुल के मम्मी चाचा सब चल गए तू घरे। कह रहे हैं कि होती और कोई है, साइड हो ना, कुछ विशेष बात करना है। नाय कोई हो, हमस गले बैठल ही हो, बोला न। कह रहे ने दीना कि मेहरारू सब कुछ बर्दाश्त कर सकती है लेकिन सौतन नहीं। तुम हमारे के यहाँ आता जाता है ने तो उसको शक होता है कि लगता है राहुल के मम्मी के साथ इसका कुछ गलत संबंध है। हम एकदम आत्मा वाला बात बोल रहे हैं, इसलिए तुम्हारा पत्नी जो है ने जी इस प्रकार से नौटंकी करती है और कुछ लगता है गांव घर वाला भी बिगाड़ देता है, समझ गया ना। तो तू दिमाग से काम लो दीना, समझ गया। ऐसे जो नादानी और मरने हरने के लिए तुम बात करता है ऐसे गलत करता है। मरने से क्या हो जाएगा दोस्त, तू बताओ। तो हम का करे भाई, हमको कुछ समझ में नहीं आ रहा है। करना कुछ नहीं है दोस्त, बस खाली दिमाग से काम लो। तुमको दिमाग में यही बैठ गया ने कि यार हमको भुला गया है, यार परिवार हमको घर से निकाल दिया है, तो ऐसा कोई बात नहीं है दोस्त। जितना प्यार तुमको से पहले था उतना आज भी है और जिंदगी भर आएगा। किसी भी प्रकार का दिक्कत होने है तो डायरेक्ट हमको से फोन करके बात कर सकते हो। तुम्हारा कमी को हम पूरा नहीं करते हैं तो फिर हम दोस्ती के नाम पर कलंक है। और तुम अपना पत्नी को खुश रखो, उसको भर भर के प्यार दो। जितना प्यार नहीं देना है उससे 4 गुना प्यार दो। काहे नहीं रिश्ता सुधरेगा भाई, एकदम सुधरेगा। तुम खाली समझदारी से काम लो ना। एकरा गांव घर के साथ साथ एकर माइयो बापा बिगाड़ ले है साहेब। कहा है कि जहाँ हमर कुछ बेटिया के होलो तो घरवा में आगिया लगा देबो, सबके जेल में धकेल देबो। वो हमरा साफ पता है भाई, हमरा कच्चा खिलाड़ी मत समझ। बेटी के ससुराल में आग लगावे माता पिता के बहुत बड़ा योगदान हुआ है। जब नहरा से बाल मिले लगा है ना तब बेटी ससुराल में तांडव करे लगा है। एक काम करने ससुरिया वाला जरा नंबर दे तो हम बात कर रही हो। नंबरवा व्हाट्सएप कर रही हो जरा डाटा तो ओखानी डांट देता थी ने तो कुछ न बोलता है। मैये बापा के बल पर ये इतना कूद रहा है। अच्छा भेजने हम बात कर रही हो। कल हम बेटी ही जाएंगे, समदिन से बात करेंगे, हमर बेटी से काहे लड़ता है। कोड़ फूटा तोरा PS over how जे बेटी घर चल जबाही। वो हमार खाली धोती कुर्ता साफ कर देने नील डाल के, तब ने समधिनिया के दिल डोलता है। कल हम जाइबे ता। चुप रह कोड़ फूटा, कौन तो फोन कैले है। हेलो। हाँ मम्मी जी नमस्ते, हम दीना के दोस्त बोल रहे हैं, परदेसी बाबू। अच्छा खुश रहा बाबू, बताओ आओ का समाचार हो। सब ठीक है। कह रहे हैं सुरुचि के कुछ दिन के लिए ले आइए अपना घर, वहाँ कुछ थोड़ा लड़ाई झगड़ा हो गया है, सबका दिमाग टेंशन हो गया है। कुछ दिन मायके रहेगी तो उसका दिमाग बहल जाएगा। और उधर भी माहौल ठंडा हो जाएगा। बेटिया के हम कई दिन नैहरवा में रखबे बेटा, हम नैहरवे में रखेला बेटिया के शादी कैलिए हाल। गला साला देखता है तो हमार बेटिया नहीं बोलता। देखिए माँ जी, हम आपको एगो बात बताते हैं, बेटी का आप लोग जितना सहयोग करिएगा ना, उसको नैहरा से जितना ताकत दीजिएगा, बिगाड़िएगा ना, तो बेटी कभी ससुराल में खुश ना रहेगी। आप नैहरा से उसको बिगाड़ना बंद करिए, उसको ताकत देना बंद करिए, उसको साफ साफ कहिए कि तुमको हम जहाँ चलाए हैं चुपचाप रहो, नैहर से तुमको कुछ लेना देना नहीं है। देखिए बेटी ससुराल में खुश रहेगी और वो कभी नैहर की याद भी ना करेगी। ता दामाद जौन रहे चला है तोने रहे चले दिए बेटा, तू तो विदेश रहा, तोहरा का पता हवा? हमार बेटिया गलत देखा है तबे ना बोला है बेटा। हम विदेश नहीं, समझिए तो हम घर ही रहते हैं माता जी। हमको पता है नहीं कि आपको दामाद में ना कोई गलती है ना आपका बेटी में कोई गलती है, दोनों के बीच में कोई गलत फहमी हो गया था, इसी वजह से लड़ाई झगड़ा हो रहा है। हम आपसे हाथ जोड़ करके विनती करते हैं कि कृपया करके हुमाद में घी डालने का काम नहीं करिए। बेटी को डांटिए, उसको ताकत मत दीजिए, उसको समझाइए कि हम तुमको नहरा में रखने के लिए शादी ब्याह नहीं किए थे, तुमको जहाँ चलाए हैं चुपचाप वहीं रहो, वहीं तुम्हारा घर है। देखिए लड़ाई झगड़ा का तो बंद ना हो जाता है ऐसे। एकदम तू राइट बात बोल रहा है बेटा। बेटी के ससुराल में आग लगावे में माई के बहुत बड़ा हाथ होता है। अब यही काम कर रहा है बेटा, हम सब जानते हैं। चुप रहना कोड़ फूटा, तू भागे नहीं है से तोरा का पता है? कहे थी बेटा कि तू दूसर नौकर राखी लेल हा, त कहेला हमार पहुना जैता थी तोहरा घर, जा थी तोहरा घर तना लड़ाई झगड़ा होवा है, मना कर दहा। देखिए माता जी, यही गलत फहमी आपका भी है और आपका बेटी का भी है, इसी वजह से लड़ाई झगड़ा हो रहा है। लेकिन आप हम पर विश्वास करिए, दीना और हमारे पत्नी का कोई गलत नाजायज संबंध नहीं है। अगर ऐसा होता तो सबसे पहले हम विरोध करते, हम लड़ाई झगड़ा करते, लेकिन हमको पता है माता जी ऐसा कोई गलत संबंध नहीं है दोनों में। अगर संबंध है तो सिर्फ और सिर्फ हमारा और दीना के बीच में दोस्ती का है, और इस संबंध का हम लोग ज़िंदगी भर नहीं तोड़ेंगे। इसके लिए जीवन कहानी चल जाए, रिश्ता बरकरार था, बरकरार है और बरकरार रहेगा। हम आपको बता देते हैं माता जी। यस वेरी गुड बेटा, बहुत सुंदर बात कहा। तू चुपचाप रहे ना कोट फुटा, कहेला भूख रहले हैं। तोहनी दोस्ती रखा ना बेटा, भगवान करे कि तोरहानी के दोस्ती जिंदगी भर अमर रहे। खाली समझा दा पहुना के कि तोहरा घर ना जीता थी, हम अपन बेटिया के समझा बुझा देबा। इसके लिए आप निश्चिंत रहिए, ऐसे भी हम एगो नौकर रख लिए हैं। दीना को अब हमारे घर में कोई काम ना रहा, लेकिन रिश्ता था, रिश्ता है और रिश्ता रहेगा माता जी। आप सोच लीजिए, आपको हम बार बार ये बात को कह के जा रहे हैं, अगर रिश्ता तोड़ने का बीच में आइएगा तो शायद आपका बेटी का भी इस घर से रिश्ता टूट सकता है। आपको जो करना है कर लीजिएगा, हम साफ साफ बोल रहे हैं। नहीं बापा, हम तोरहन जोरे कहाँ से पार लगबे बाबू, हमरा इतना औकात है। ऐसन बात है तो हम बेटिया के समझा बुझा देवे बाबू, आज के बाद से ऐसन गलती ना कर तो। ठीक है, बाकी आपकी मर्जी, हम रखते हैं। तब गाड़ी उड़ी खड़े रहते मालिक, गौशाले रहा। ना यार खड़े कैसे रहते, कल से दोनों गाड़ी चलाने तो हानि भुनटुनवा के भी बोल दिए हैं। दोनों गाड़ी चलता है तो ऑर्डर रहते ता ने। ऑर्डर तो है ये है, सदघरवा 6 गाड़ी गिरावेला है, जिंदापुर 7 गाड़ी गिरावेला है, इतना से ज्यादा चलवा तो हानि। अच्छा ठीक है, कल से गाड़ी निकाल देवे आओ का 10 गो रुपया, हमारे पास 1 रुपया ना है पिएला। जाए ने बाजी घारी है थू दे तू हमरा भी ना हो। हाँ बोला। कहे थी वो बात होला ससुया से बड़ी ऐठे था लो, बहन के साहब वही बिगाड़ ले हो यार, ता फिर देलियो डोज ओकरा बढ़िया से ता समझ लो, फिर कल को कि अच्छा समझा देवे बेटिया के। तोहरा कहलियो ने कि ससुर ससुया बिगाड़ ले है थी, समझावे ला कहल को ना। हाँ बोली तो कि हम समझावेंगे, और तू भी कान खोल करके सुनो, पत्नी का जो हक है वो तो अपना मांगवे नहीं करेंगे बाबू, पति का कर्तव्य है कि उसको पूरा करना। पत्नी माए बाप घर दुआर टोला टाटी हित नाता सब छोड़ छाड़ के किस पे आती है? पति पे। और पति उससे बात नहीं करेगा, उसके साथ टाइम व्यक्त नहीं करेगा, उससे मीठा से बात नहीं करेगा, तो पत्नी जल जलावे नहीं करेगी बाबू। थोड़ा उसको साथ बैठो, प्रेम से बात करो, जो मांगती है उसको मांग को पूरा करो, तभी नहीं प्यार बढ़ता है। और तू ऊपर ऊपर उड़ोगे तो रिश्ता में तो खटास आबे नहीं करेगा। इसलिए पत्नी जो कहती है उसके बात को भी मानना है, उतना ही भार जितना कि चल सके। ये न कह दे कि चंदनवा पर घर बना दो तो तुम्हारा बस के तो बात नहीं है, और ना कि कह दे कि फलानवा के मर्डर कर दो तो फलानवा के मर्डर भी नहीं करना है। बस उतना ही भार जितना पत्नी का हक है उसको पत्नी का हक दो और पति बन करके रहो, समझ गया? ठीक है, कहे था तो ये भी पूरा करके देख ले है। ऐसे हमरा तरफ से मान सम्मान में कोई कमी ना है भाई, तू कहा है ने? हम मानवे नहीं करवाओ, प्रेम के बस में तो भगवान हो जाती हो, तोर मेहरारू न होता, हमरा तो बुद्धि सिखावा ही। अच्छा ठीक है, जैसे कहा वैसी करवाए। ठीक है, बाकी जरूरत पड़े तो फोन फोन करते रहना। अगर पत्नी को जलन होता हमारा घर देने जाने से तो मत जाना, कहल जाएगा। बाकी वो नौकर रखिए लिए हैं, अपना काम धाम करवे करेगा। बाकी मरजेंसी कोई ज़रूरत हो तो भाभी से फ़ोन करके बातचीत कर सकते हो, ऐसा कोई दिक्कत नहीं है। बाकी समय का इंतज़ार करो, सब ठीक हो जाएगा। जिस दिन तुम्हारे पत्नी को सच्चाई का पता चलेगा वो खुद अपने आप में पछताएगी कि हम अपने पति पर इतना बड़ा गंभीर आरोप लगा करके बहुत बड़ा गलती किए हैं। लेकिन सबसे पहले पति नहीं, पतिदेव बनो। पति पति देव कोची बने कहा, लावा हम एक तुरी महादेवे बन जाइए। बस बस सावन आइए गया है, ले जाओ उसको देवघर से साथे जल ढर के आओ। ठीक हो रखा ने, का मजाक कर रहा है, ये सब कुछ सहायत हो। ठीक है, टेंशन नहीं लेना है, एंजॉय करो, रखते हैं। कहाँ गए नौकरवा छोड़ा के अभी तक ला भैंसिया के सानी पानी न दिल के है? भेजलिए है बजारिया की जा हरा सब्जी लेकर के आवा, बड़ी देरी कर दिल के। बजारिया साहब में इतना देरी लगा है, कखनी गेले है? 1 घंटा होइए गेलो पापा। बहन के पैसा कमाना है तो कुछ तो दिमाग लगाना पड़ेगा ना। देखा फोनवा करिए दिल को, कहाँ है जल्दी आइए ना, पापा बोल रहे हैं भैंस के सानी पानी देना है। कौची कहियो मालकिन, गाड़िए पंचर हो गलो, ठेले ठेले ले लियो पंचर दुकान पर, हियाँ देखा 3 पंचर निकल गलो। कौची करियो, ट्यूब बदलवा दियो, एकरे पंचर बनवा दियो। Oh, no! नया ट्यूब लगवाइएगा तो ज्यादा पैसा लग जाएगा ना, पंचर भी बनवा लीजिए। कैसे पंचर लगाता है? 50 रुपया पंचर, भेजा 150 रुपया। अच्छा ठीक हो, तोहरे मोबाइल पर भेज दे थी, आवा जल्दी। ठीक ठीक भेजा ने, बनवावे थी पंचरवा, तुरंत 10 मिनट में आ जीवे। ठीक हो, आवा जल्दी, भेज दे लियो। बहन के हमरे नामो छिटवा, ऐसा मुड़बो से पतो भी न चलता। 150 रुपया मार दिलिए ने से 50 रुपया बचा ले लिए सब्जी में से, 200 हो गला। बिनेश्वर भाई नौकरवा लगा नहीं है, भाग गलो का हो? नाय भागले नाय गेले बाजार सब्जी लावे। लड़का ठीक, कल देखलिए पूरा दोपहरवा मुंगिया काटले रहो, तो पूछलिए का बाबू मुंगिया काटले ही, तो कह ले जाई भैंसिया खियावेल चचा। नाय लड़का कमनिहार के साथ साथ ईमानदार भी है हो, कल गेले राशन लावे से 50 रुपया बच गए से घुरा के ला के देते रहे पुतोहिया के, तो फिर दे दिल के ओकरे के ला कुछ खा पी ली है। नहीं लड़का हा मारू, चेहरे से पता नहीं चला है, लाव लाव खैनिया हाव। इन साल एको खेती बटाइया न देवे दिल के है, काल के सब खेती कर लेवे, तू टेंशन नहीं ला। मोरी उरी सब बुनवा दिल के, देखी अब टीका है कि बीचवा में छोड़ के भाग जा है। ना वैसन लड़का नहीं है, हाव खटे वाला लड़का टीक जीता। कितना महीना पर हाव हो? खिला पिला के 15,000 और 5 रुपया रोज खैनी बीड़ी के। ई हिसाब से तो 20,000 से पार कर जाए हो, आओ को जी खो जाए, घर के बैठल नौकरी है, नहीं भागता। देखी अब टीको तब ने। ले ले खैनिया जाइयो, बहन के भैंसिया लगा चल गई थी चनेसर मातो के मोरिया दने।